रे का आजि तो जात्राय भल के तो पटाके रे हबर ए मिनी मिनी ओ हेलो ए इति घुर के जात का की आइलो कहां दती मैं मस्से खा जाछि कने तके के जने बोलबो कने यो अंदर का आज नतुन नतुन देखा पाइलो मैं आज आछि आज अंदर का तुम सपनी नहीं भले कथा चक्का देखी मोर दिल तो सीधा आ गेलो सुन तो की आइलो एबार पिकनिक इंतजाम कर लेंगे पिकनिक तो एबार नाय करे छी तू कब भी पूरा पिकनिक उठा दी हाँ रह तो भावली और दिले पारले उठाबो नहीं पारले नहीं जाबो लागे कोनी तुम बछटा गाना एकटा जाबो लागे तुम बचरे जाते भाल लगे उठाबो नहीं उठा भी तो ए मौसी आज ही आलो गेला आनते बोले रहे कहां के ओई आलोटा आसी ने पा चलिए थाकबो बोले रहे जा आनतले ना जाई तो तू जा बोलले जावत जाबो और पिकनिक ककरो तो बोलते ओ आलो इला तू सिके बोलली মই দুই জনকে দেখলি একটা ছানাকে हो আর ইয়া একটাকে দেখলি তুমি বললি রে কোনা গলা দুরু মানে দুকাত রই हो हाँ तो भाबली कहां के लगे बोलबो हबे कहां के लगे तुदर तो कैसे बोललो ना मसी घर जाबो तो कौन मसी घर जाबे कुए जाने तू आसे गली तू जा तू ले आन भी हबे ओके मु जाके दिके आ राती हाका भी हो आसले हाका भी मु जाबो मसे मोय अलग ला आनते जाची जा हसबे बोले उधर आसे गले मानते जाते आसे ले ना ते कर लिया तो दे के झगड़ा ला ना भया नाही ना भात खाते रही बेटा कंटे दे और लंबो कर झगड़ा ला जे पपटला ना देखा छे ओ जे बाबा हन बाबा बोले कुछ बोलते रहे के ना घाटा बादलो आज पे बोले ओहो उधर में पहुना आस रहे ना तो उल्टा बाहर से कर दिया आज पे बोले रे रहा गोपी अच्छे ना क्या से भाई ये गोपी ये है ना गोपी दाता ना के गाज से गला गोपी बोले रे कि रे घाटा पूरा आसबी तो के बा काम तो रहे मने ये बोले रे आसबी तो मासे जाई तो देरार तू तो देर का तो की बोले रे हमा टुकड़ा रे हां की बोले रे मैं भले ना लगा छमरा हां तो ओई खतरनाक है तो ओई गोपी तो मके काली बोललो काली अंदर को के आस्तर हो जे वाके की बोललो तो ये मके बोललो आसबी आसली ओई याडा भाल लागे ना तो देर कौन ओदी फुला लागे तो दियो ओय किछु नाही गोपी के हाका देखली ओजी से जी नाही छे गोपी तो गोपी आसले बोले दिबी तो तू क्या लगबर मो पढ़ी लागी देखा आलही तो नंबर दे न मु कच्चे गोपी आसले फोन कर दी मोटा का चिन्ह नाही पावे मोटा का नंबर की जाने देबो तो गोपी आसले मुई फोन करबो ओके नंबर ता नाही दिबी ना देबो और तो होबे तो बोल तो मु जाची गोपी नंबर निते लगे माल मजा আছে गोपी निते लगे गोई यार तू बोलले ना आगे दिबो होते नहीं फेसबुक में कितना फोटो कर लो रे तू क्या कर मोबाइल धरे को ना जाई ना पहले कोकन थालो आ नंबर से यहां से निते लगे गोपी के ने फोन करबार नंबर निते लगे कॉल करबो
হ্যালো হ্যালো বলতে মনে আর তোর রাড়া শুনে কোনে মুই ফিদা হয়ে গেলি কি বলবো আর তোকে মুই ফোন করলে যদি বল আর কি বলবি মার কাম আছে না জলদি জলদি বল মাইলা কি বলে তাকে চকুরিটা তাহলে লক করবো না সাজা अब রাখছি মই হাও কি দিল इतना लोग पत्थर में काट दिल कथा बाता भालते ना लोग काट दिल जा जा आगे हकाय चल जाबो আরে শুন তো পারলে একলা যা আর তুই জানি আর সেখানে বসে লাগা এবারে তুই মামাসি বলবে তুই জানি तो मैं अकेला जाता पड़বে না যা দেবে যাবি হোক তো मैं ওটাই বলতে হবে তো তো বই দিবে না বই দি পালা না না একলা কি করব দুটাই বাজে গেল ঘর যাব না না থাকবো না টাইম হয়ে গেল সেখানে যাই থাকবো তো একসাথে বসে আছি আর কি করব নাচব কিতনা কোন যাব দেখো ধরে আসলে এখন 3 ঘন্টা হয়ে গেল মুই যে নাই দোকান যাই রহি চকলেট নাই পাইলো বিস্কুট আনি मैं बिस्कुट की करब খাবি আর কি করব বিস্কুট কি করে মানুষ बिस्कुट नहीं खाइले নাই খাই তো তোর বনি কে দে দিলে যা हंडा बिनु हंडा धनिया बिस्कुट नहीं खाई তো বিস্কুট আর নাই আনলে तू खा दे और टुकुंडा पला दे बना पेट फुला जा ইমান খুঁজলি এটা কি লাগে দোকানে বাজি মানুষ থাকি মানুষ তো মৌ জানি রে কি লাগে তো বললি না কি যে আগে তো তুমি তো বললি না কি কার লগে তুই ভাল পাই আর মকো ইয়া করে ঢাকা দি কি আগে লাগে যে মোর লোক কথা নাই পাই কাকে ভাল পাই আর মকো হাতে তো মারলি কেন এটা মোর তো চান রো তো মুই কথা পাচ্ছি তোর কি যাচ্ছে এসনা ইয়া করে দিলি ভাই ওকে তো ভাল পাইলি না পাইলি ওকে তো মুই জানছে মার তুই ওকে ভাল পা ও আজি কালি দেখবি তুই আজি রাতে জায়গা দুই জনকে মুই মারবো অটো দেখে এ রাহুল রাহুল কি হলো কাঁদছি যে মুই আজকে তো বললি না কথা হ্যাঁ ওই চুপিটা মকো না ভাল পাই আর अब बल्लक काके भाव पे हो हाँ। निकलने के लिए आकर हो तो मैं आज से इना काम छाड़े दे चकड़ी पट्टा मुझे ठीक है मोर यार या करते रहो तू हो ना आज भी मोर सामने आज मुझे रखा जाए বস তুই তো আজি মরতে লাগে রে ওই চকিতে যদি মুই এটা তো রাহুলের ঘরে যা কাঁ পাইলি তুই রাস্তায় গিরি রাস্তায় পেলি আর কাঁ পাবো না মু রাহুলকে রাস্তা খুঁজিয়াই নাই পাইলি রাহুলকে তুই মারি থাকবি বল কাঁ মুই নাই জানি তো কাঁ সে বলবো রে ঘরে যা কাঁ পাইলি রাস্তায় পেলি রাস্তায় কোন ঘরে কোন রাস্তা কেরকম এরকম পেলে দিল এখন গিরতে এই পেলা দেখে কো পারে ওর কি জানে না আছে বল রাহুল राहुल का कथा गम नहीं पाई और वो कहाँ से एक हफ्ता देखे नहीं
কি বলবা আর মুখে বেয়া লাগছে আর কি হলো কি বেয়া না পাবে আর বলে দিলি রাহুল এরকম হুকুম হইলো আর ওই কুনাল যে ওকে মারে দিল এখন তোকে বদলা লাগতে পড়বে ওই ওকে ভাল পাওয়ার নাটক কর আর তোর নারী শক্তি দেখাই দে গাঁয়ের রাজ দেখা যায় তোর মানে ওকে একটা জায়গায় আঁকা আরো ভাল পাওয়ার নাটক কর আর কেরকম হলো ওকে কিবা একটা কর আরো এতনাটাই কথা বলছি থাক এটা কি করবো আর বলবো মু কারকম হয়ে যায় তাকে ভাল পাই গেলে মু তার কারণে একটা বস্তু আন দিছে কি খাবে কি কি তো মু তার কারণে বিস্কুট আন এরালে এ মু ছোট ছিল না বিস্কুট তুই কোনটা খাই দে না মজা লাগবে মু বানাইছি আর হাতে কি হলো কি দেইছি নি বিস্কুটে মু কোনো নাই দে এখন কম পালি না রাহুল কা কারকম তুই তোর পায়ে মারালি এখন তুই আমার কম মক্কা একলা কর ভূত টাকা দিলি রে ধোকা দিলি তুই এখন মার कम पाली ना मैं राहुल का विचार को मारते तू और कम मार राहुल का तो चिंता करता नहीं पागले এখন তুই মার यहाँ